तो नम्है धरम ता आलर इन्ना सरना नू मल कालकनर, ख़ने नम्है आलर इन्ना मना लकनर, नन्ना धरम तरा कालकनर। काना लकनर, मल काला लकनर? ख़ेक्खा चोदर तो सही बआलदन, गलत बआलदन? तो चाला नू मल कालदत से ले नम्है समाज ता आलर एन्दरा मंजर केरर, गड़बड़रर केरर। नम्है समाज ता जो नेतृत्व करता पहान बाबा का राचर, पहाने राचर आर काला हूँ मल चिनर, ना कानर, साल नू उन्दुल भर कानर। तो इन्ना नमा गे अख़ना की जरूरत रई कि नम्है जो धरम हिको, आ धरम नलख नना मल चिनर, इन्ना चाला आयो मेख़ा लगी जान बूझ के सरना झंडा एदा एदा के मेख़ा लगी रई, जैसे नम्है इदा चिंता मया गर गुट्ठी रअनर, अनिता मया गर गुट्ठी रअनर, अरन होरमर मेख़ा लगी रई, लेकिन नम्है समाज ता आलर एतना, एतना, एतना गधा, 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 एतना नालायक, नालायक ना मंजकत केरकत कि खुद मजाक लखा लगी कि नम्है समाज ता जो धरम रई अदिन ने समझो या ने समटो, ने खोजो, ने आरिन हिफाजत ननोत, नम्है गुसन हुरमी चीज चाला आयो और धर्मेस चिच्चका रअस, लेकिन नाम गड़बड़ करके केरकत। तो नमा गे अक्कुन नना रई, जय सरना, जय सरना। तो ई आध्यात्मिक मंच हिको आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा, ई आध्यात्मिक मंच हिको, ई मंच के माध्यम से निमा गे नेका गे दव ले लग्गा लगी रई, तो नीम ख़ेक्खा चोदा सकदर, ख़ेक्खा चोदा तो, और रजिस्टर ओन्द्रा तो जी, ई रजिस्टर ओन्टा तैयार मना लगी रई, निमा गे लग्गा लगी कि चितरंजन उराँव और इनकी टीम बहुत अच्छा का नलख नना लगी, तो नीम इय्या 100 रुपया चिअर की जोड़रके, अदि के बाद नीम अपने हिसाब से जो दान पुण्य नना बेद्दोर आद ननके। ईद हिको रजिस्टर हिको, इदी गे लिखचका रई, आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा केंद्र मुड़मा चौक, मुड़मा, मांडा, राँची, ये सदस्य रजिस्ट्रेशन मना लगी रई। ई रजिस्ट्रेशन नू अक्कुन मालको पद्दन ता जो मइय्याँ गर रहचर आर 16-17 झन रअनर, मदई ता रअनर, गोकेन ता रअनर, बहुत सारे अक्कुन पद्दन ता बरआ लकर, ओन्टा ओन्टा बाहरी तरती हूँ बरआ लकर रअनर, चचकोपी तरती रअनर, ईर गही नामे तरा ताली खरखा ची। और सबसे कोहा इय्या नलख नना लगी रई एंग्है जो धरम दई, पुष्पा धरम दई, इतरा बरा दई, सबसे कोहा ईर नलख नना लगी रई, ई टीम नू ताली खरखा चिओ। सचमुच, सबसे कोहा, कम से कम 60 से 65 एकले ईद इय्या जोड़चा चिच्चा। अदि के बाद नू 100-100 रुपया ओंगोर फर्स्ट नू, अदि के बाद नू नीम अपने हिसाब से 2 रुपया, 4 रुपया चिआ तो चिके, मा चिआ तो अमके चिआ, लेकिन जोड़रार की रओर होले नाम सरना गुट्ठी नू कालोत, नम्है समाज ता ओन्टा हूँ आलर धर्म परिवर्तन मल ननोर, दूसरा धर्म तरा मल कालोर, अन्य देवी देवता तरा हूँ मल कालोर, नाम होरमत का होरमत बिगड़कर केरकत। और बहुत सारे धार्मिक जिनो नम्है मंच बनी, आ धार्मिक मंच नू खाली लड़ाई झगड़ा विवाद वाला कत्था मनी, लेकिन ईद केवल सत्य की और प्राकृतिक ही बात मनो। मनराज उराँवसिन बओन कि नीन चइल बरा साहेब, आसिन नन्ता पाही देन अबरिन बेद्दा लेकल मान खखरा लिया। ताकि जय सरना, ईद रजिस्टर हिको। अदि के बाद और ओन्टा रजिस्टर रई। ई रजिस्टर नू होरमर गही नामे जुड़रो कालो और हर 3 महीना नू हिसाब मनो, हर 3 महीना नू। और ओन्टा ओन्टा हिसाब ख़क्खरो और ओन्टा ओन्टा खर्चा की बारे नू तेंगतारो और ये खर्चा उल्टा सीधा मल मनो। एन हूँ अपन कुद्दा गे मल ननोन, केवल और केवल नम्है सिरासिता नलख नना गे या कुछ विशेष धार्मिक प्रोग्राम नना गे अइय्या मनो। अरे कोल्ला ये रात है भैया। कोल्ला फोटो। इस टाइप के बनो कालो, ओन्टा फोटो लगो कालो और पूरा एड्रेस और मोबाइल नंबर। और कभी भी नेकी भी मेना सकदर कि चितरंजन उराँव कि हम लोग एक टीम तैयार किए हैं, उसमें कितने सदस्य लोग हैं और एवंदा पैसा रई और एवंदा मल्ला, एंगन खुद नीम मेनके। हमको ताली खरखा जोर से। तो ई आयो गही नामे तरा ताली खरखा और जय सरना।